ऐसन कोरोना के भय भइल बा बाबा होई कैसे भेंट ए भोले दानी हो ए भोले दानी। ऐसन कोरोना के भय भइल बा बाबा होई कैसे भेंट ए भोले दानी हो ए अघरदानी हो नौकरी छूटल प्राइवेट ए भोले दानी हो नौकरी छूटल प्राइवेट। ऐसन कोरोना के भय भइल बा बाबा होई कैसे भेंट ए भोले दानी हो ए अघरदानी हो नौकरी छूटल प्राइवेट ए भोले दानी हो नौकरी छूटल प्राइवेट। हर साल सावन में आवत रहनी छुट्टी पिए के मिलत रहे बाबा तोहर बूटी बाबा तोहर बूटी। हाँ हर साल सावन में आवत रहनी छुट्टी पिए के मिलत रहे बाबा तोहर बूटी। मांगे लइका रोटी सूतल धके आपन पेट ए भोले दानी हो ए अघरदानी हो नौकरी छूटल प्राइवेट ए भोले दानी हो नौकरी छूटल प्राइवेट। केहू से न केहू अपन देहिया छुआवे 3 फीट के दूरी से सब बतियावे केहू से न केहू अपन देहिया छुआवे 3 फीट के दूरी से सब बतियावे। सब कर हालत इहे बाटे मालिक चाहे सर्वेंट ए भोले दानी हो ए अघरदानी हो नौकरी छूटल प्राइवेट ए भोले दानी हो नौकरी छूटल प्राइवेट। का